जय धर्मेस। जय धर्मेस। इन्ना सरना समाज गही साप्ताहिक बैठक नू बरचकत मुड़मा नू, एंग्है नामे आनंद कुजूर। एन थोड़ा मोड़ा काम नन्दन बाजार नू, एंग्है बिजनेस मैन रई, है मला। तो एंग्है दद्दा बगर गुट्ठी और बापेर गुट्ठी सर्विस ननर के बरचर रिटायर, और एंगा के साथ चिआ लगनर। तो बहुत खुशी लग्गा लगी। एंगा भी एंग्है पद्दन ता भैया गुट्ठी मल बरना, थोड़ा सा एरा नाराज लगी, तपली लगी, सप्ताह नू समय मा चिअनर। एन्देम बात। जय धर्मेस। जय धर्मेस। एंग्है नामे परबाल उराँव, एन मुड़मा ता हिकदन, एन खेती बारी एंग्है धंधा रई। तो एन हूँ चाहोन कि एंग्है समाज एकासे आगे बढ़ो और एकासे नंग समाजन आगे परबोत। तो एंग्है विचार और एंग्है सोच रई कि नंग ख़द्दारिन सुरुन ती नंग मा ओन्दरकत चाला अड्डा नू, पूजा स्थान नू, मने संस्कारन नंग अम्बा चिआलदत। तो नंगा, नंग्है ख़द्दारिन, नंग्है भाई बगारिन, बहिन बगारिन ओन्दरोत, तो चाला बीच नू नंग गड़बड़कत केरकत, अक्कु नंगा सोच आगे बढ़वाना रई, तो नंग्है होरमा, मने बरचका काम नना, बाहरी नना लियर और सहयोग नना लनर और नंगा हिम्मत चिआ लनर, तो नंगा ख़द्द ख़र्रर गे संगेम बरआ की नंगा बिफे उल्ला नू प्रार्थना बिनती ननोत और होले नंग्है समाज गही आगे बढ़ना गे एंगा उम्मीद लग्गी। जय धर्मेस। मने जय धर्म, एंग्है नामे मंगरा उराँव हिके। तो अक्कुन जैसे मने भूतपूर्व सैनिक गुट्ठियर मने नेकिम 32 साल, नेकिम 40 साल नौकरी ननर की बरचर और आर गे जे सोच रई और मनसा रई कि ई समाजन, नम्है समाजन एकासे बढ़होत और एकासे मने अक्कुन जैसे परबल भाईस बाचस कि ख़द्दे ख़र्रन एकासे नमा गे आकर्षित ननोत, तो सबसे बड़ी चीज रई मला कि कम से कम, मने ने भी संचालन नने, नेकिम भी अगुवाई नन्नर आर गे एकदम ठोस रूपे मने आत्मनिर्भर रअना रई, आत्मविश्वास लेके चलना रई। एंगा गे दावे के साथ बअदन कि आत्मविश्वास अगर यदि जगचा केरा मला नम्है आलर मइय्याँ मला, तो एकदम ऑलरेडी मने सुधार मन्नम रई और आद बढ़िया मन्नम रई, मल मन्ना के से बात मल्ला। काहे कि बहुत बहुत अच्छा बात, इसन जेतना भी बरचका वाला रई, बहुत बहुत धन्यवाद एंगा तरती। और एन जादे मल कछनखरआ बेद्दाल कादन, काहे कि फिर एकसन फिर और काना के भी, इसलिए थोड़म कछनखरआ के। जय धर्म। तो देखिए दोस्तों, हमारे समाज को एकत्रित और संगठित करने के लिए आज यहाँ मुड़मा से जिस प्रकार से नेतृत्व हो रहा है, वो बहुत सराहनीय है। ये मुड़मा सरना जो है, वो गांव से नेतृत्व हो रहा है। तो चलिए, एक तो हम आपको लोगों को भजन के द्वारा दिखाना चाहेंगे। चलिए।